प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम बनाएम रोहू मछली के रेसिपी बहुत ही सिंपल तरीका से। और ये पूरा तरह से बिहारी रेसिपी बा, काहे कि ई सरसों वाला रोहू मछली हवे। बहुत ही आसान बा बनावल। एकरा के केहू भी पहली बार में ही बढ़िया से बना सकत हटे। तो वीडियो को पूरा देखेम लोगिन। आ वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन, चैनल के सब्सक्राइब भी कर लेम लोगिन। देखी लोगिन, मछली बनावेला यहाँ पे 2 किलो रोहू मछली बा। एकरा के बढ़िया से हम साफ कर लेले बानी। तो नमक डाल के एकरा के बढ़िया से धो धा लेले बानी। तो वो लोग नमक चाहे हल्दी से एकरा के बढ़िया से साफ कर सकत बानी लो। तो अब यहाँ डाल देम 1 छोट चम्मच हल्दी पाउडर। अब नमक डलाई तो नमक भी हम एमे 2 छोट चम्मच ही डालेम, काहे कि नमक के उपयोग जौन बा उ आगे भी हुई। तो ऐसे ध्यान रख के नमक डलाई। तो नमक और हल्दी के साथ मछली के बढ़िया से मिला ले जाई, मिक्स कर ले जाई। ऐसे कहीं कि एकरा के मेरिनेट कर ले जाई नमक और हल्दी के साथे। देखी लो, तो मछली में बढ़िया से नमक और हल्दी मिला दे बनी। तो चलिए लोगिन, अब एकरा के फ्राई कर ले जाओ। बहुत ही सिंपल रेसिपी बा, जरूर ट्राई करें लोगिन। तो देखी लोगिन, रोहू मछली जौन ई बिहारी रेसिपी बा, एकरा के बनावेला हम यहाँ पे सरसों के तेल ले बनी। काहे कि कौनो बिहारी रेसिपी में सरसों के तेल ही डलेला। आ तेल के खूब बढ़िया से गरम कर ले बनी। अब यहाँ एक एक करके मछली डाल देम। तो देखी लो, तेल जौन बा ओकरा के खूब बढ़िया से गरम होके देव लोगिन। कढ़ाई भी बढ़िया से गरम होके के चाहिए, ना तो मछली जौन बा वो फ्राई करत में टूट जाई। तो ये सब चीज़ के ध्यान देम लोगिन। मछली जौन बा अगर फ्रेश मछली माने ताज़ा मछली हुई तो मछली जौन बा फ्राई करत में ना टूटी। तो ये एकदम ताज़ा मछली बाटे। कढ़ाई भी गरम बा, तेल भी बढ़िया से गरम कर ले बनी। ये देखी लोगिन, मछली जौन बा एक तरफ से फ्राई हो चुकल बा। तो एकरा के हमनी के बढ़िया से उलट ले हमसन। देखी लोगिन, और ये दूसरा तरफ से भी एकरा के बढ़िया से फ्राई होके दिया मछली के। दोनों तरफ से एकदम झूर मछली फ्राई कैले लाल लाल। तो एक तरफ से तो मछली हो गई बा फ्राई, और उलट भी दिले बनी। तो दूसरा तरफ से भी एकरा के बढ़िया से फ्राई कैल जाई। देखी लोगिन, तो आँच के तेजे रखल जाई। देखी लोगिन, मछली जौन बा एकदम बढ़िया से फ्राई हो रहल बाटे। तो मछली जौन बा दोनों तरफ से फ्राई हो चुकल बा। चलिए लोगिन, एकरा के निकाल लेहल जाओ। ये देखी लोगिन, एकदम लाल लाल दोनों तरफ से मछली जौन बा फ्राई हो चुकल बा। लोगिन देख सकत बानी लोगिन, मछली एको गो नहीं है टूटल। काहे कि ये एकदम ताज़ा मछली रहलक ह। कढ़ाई भी गरम रहलक ह, तेल भी गरम रहलक ह। और ये देखी लोगिन, मछली फ्राई हो चुकल बा। तो यही तरफ से माने यही तरह और जौन बाँचल मछली बा ओकरो के फ्राई कर लिया। तो सारा मछली के देखी लोगिन बढ़िया से एकदम लाल लाल फ्राई कर ले बनी। रवा लोगिन एकरा के ऐसे भी सूखे खा सकत बनी लोगिन। तो अब ग्रेवी बनावेला देखी लोगिन, माने रस बनावेला तरी। एमे कढ़ाई में थोड़ा सा तेल और डालनी है। यहाँ डालनी है मेथी दाना। तो मेथी दाना के भी डाल सकते हैं लोगिन। ना तो अगर पचफोरन पसंद होके तो वो भी डाल सकते हैं लोगिन। पचफोरन में भी मछली बहुत ही स्वादिष्ट बनेला। तो देखिए लोगिन, मेथी दाना जौन बा तेल में बढ़िया से चटक गई बा। अब यहाँ डाल दिए ये हम मसाला जौन पीसनी है, दिखावे के भूल गई है कैमरा में। तो ये सिर्फ और सिर्फ सरसों और लहसुन है। एमे अलग से कोनो मसाला नहीं खे डालल। तो सरसों जौन बा पियरका सरसों ले बानी। लहसुन के 3 गो बड़का बड़का गांठ ले बानी, काहे कि मछली जौन बा 2 किलो बाटे वही से। तो ये देखी लोगिन, सरसों जौन बा 4 चम्मच ले बानी भर भर के। तो अब यहाँ डाल दिए हल्दी पाउडर और स्वाद अनुसार नमक। तो छोटका नमक हो, यही से थोड़ा मतलब 4 चम्मच के लगभग नमक डलाइल। ये तितका लाल मिर्च पाउडर हो, ये कश्मीरी लाल मिर्च पाउडर। ऐसे खाली कलर आवेला, मछली तीखा ना हुई। तो सबके बढ़िया से मसाला में मिला ले जाई। आँच के मतलब मीडियम कर दे है, ना तेज ना धीमा, मीडियम आँच पे एकरा के मछली के जौन मसाला बा एकरा के बढ़िया से भूनल जाई। तो अब यहाँ 2 गो मीडियम साइज के काटल टमाटर एमे डाल देनी है। और टमाटर के मसाला के साथे भूनल जाई। देखी लो, और ये देखी लोगिन, मसाला जौन बा एकदम बढ़िया से भुना रहल बा। तेल भी छोड़त ताटे, वो लोगिन देख सकत बानी लोगिन। एकर कलर जौन बा बदलत ताटे। बहुत ही सिंपल रेसिपी बा, बिहारी रेसिपी है। बिहार के लगभग मतलब जौना घर में नॉनवेज बनेला वो हर घर में ए तरह से मछली बनेला। तो ये देखी लोगिन, मसाला जौन बा एकदम बढ़िया से भून गईल बाटे। तेल भी सेपरेट हो गईल बा मसाला से, और खुशबू भी बहुत बढ़िया आवत ताटे। कलर भी एकर चेंज हो गईल बाटे। तो अब यहाँ डाल देहल जाई पानी। तरी बनावेला मसाला में पानी डालल जाई। तब पानी ऐसा नहीं है कि गर्म पानी डाले के बा, नॉर्मल पानी भी डाल सकत बानी लोगिन। देखी लो, तब पानी डाल के बढ़िया से मिला ले बानी मसाला में। ये देखी लो, तो अब का कैल जाई, एमे उबाल आवे दिए। जब उबाल आ जाई तब मछली एमे डालल जाई। और ये देखी लोगिन, तरी में उबाल आ गई बा। तो अब एमे का कैल जाई, एक एक करके मछली जौन बा ओकरा के डाल देहल जाई। तो
तो ऐसे ही ये डबकत तरी में मछली के डाल दिल जाई। तो ये देखी लोगिन सारा मछली हम डाल दिले बनी लगभग। तो रवा लोगिन यहाँ पे आँच के हमनी के तेज कर दियाई और तेज आँच पर एमे लगभग 7 से 8 मिनट तक ले डब के दियाई, माने उबले दियाई। काहे कि जौन मसाला के फ्लेवर बा, मसाला के जौन सुगंध बाटे, टेस्ट बा, उ मछली में चल आवे ओला। देखी लो बढ़िया से डब के दियाई मछली के। आँच के तेजे रखल जाई और देखी लोगिन मछली जौन बा डबकल बढ़िया से शुरू हो चुकल बाटे। तो रवा लोगिन देख सकत हई लोगिन कि ई मछली बनावल कितना आसान बा। और ई देखी लोगिन मछली डबकत मने पाकत हुअत लगभग 8 मिनट हो चुकल बा। आ देखी लोगिन एकर मतलब मछली जौन बा बन के तैयार हो चुकल बा। हमनी के इतना तकड़ी ही पकावे के बा। अगर लोगिन और सुखावे के चाहत बन लो तो सुखा सकत हई लोगिन। आँच के हम बंद कर देनी है। अगर पसंद होके तो यहाँ धनिया पत्ता काट के डालल जा सकत बा। आ देखी लोगिन आँच बंद कैला के 10 मिनट के बाद ये देखी लोगिन बिहारी रोहू मछली के रेसिपी जौन बा बन के तैयारी बा। बहुत ही स्वादिष्ट लगेला। एकरा के लोगिन चावल के साथे रोटी के साथे परोस सकत बानी लोगिन। देखी लोगिन और लोगिन देखबे कहीं लोगिन कि ई बनावल कितना आसान बा। वीडियो पसंद आई तो लाइक कर लेम लोगिन, चैनल के सब्सक्राइब कर लोगिन। फिर मिलल जाई अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।